सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बढ़िया हन संगवारी हो। तो अभी शाम के 6 बज के 8 मिनट हो चुके हे और मैं रेडी हो गे हव मितानिन मन के यहाँ जाए बर। आज बहू बिहा के ले आए हेवय, तो टिकावन टिके जाए लगही। और ना तो दोपहर में जैसे कि धूप रहिथे ना, तो एकदम आलसी लगत रहिसे, रेडी होए के मन ही नहीं लगत रहिसे। मैं सोचत रहे हव कि आज भाई के सूट पहिन के ही जाहूँ, ऐसे करके। फिर मैं कहिथव, यही बहाना तो साड़ी उड़ी अच्छा से पहिने ल मिलथे, है ना, नहीं तो फिर तो धराएच रहिथे अलमारी में। और फिर शादी वादी में चार झन आए भी रहिथे, तो यही तोर मितानिन ए, ऐसे कहि दिही कहिके, मोर मितानिन ह साड़ी वाड़ी पहिने रही, तो मैं ह काबर इसने जाहूँ, ऐसे करके। तो पारा के मन भी देखथे, है ना, इसना कुछ कहीं होथे तो भले अपन घर म तह कइसनो रही, लेकिन कुछ काम रहिथे शादी उदी, तो फिर थोड़ा सा अच्छा से पहिने ओढ़े ल परथे। तो मैं वही हिसाब से फिर मैं ह पहिर लिए हव साड़ी। और गर्मी तो फिर मत पूछ, है ना बिटिया? मेरा बेटू भी रेडी हो गया है। लाला, लाला, मेरा बिटिया नहा लिया। हाँ बाबा ले, कितना प्यारा प्यारा लग रहा है मेरा सोन चिरैया। छोटी सी बिटिया हो गई कितनी बड़ी, देखो मेरे से बड़ी दिख रही है मेरी बिटिया। आ ले, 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 खड़े हो जाओ ना। देखो तो चिंटू मेरे से भी बड़ा हो गया है, है ना मम्मा? मेरे चिंटू के लिए कमेंट किया करो बढ़िया बढ़िया, मेरा बेटा हैप्पी हो जाता है, है ना बेटू? हाथ जोड़ के नमस्ते करो, चलो चलो नमस्ते करो, नमस्ते करो बेटा। नहीं करोगे तो फिर आपको गुड कैसे बोलेंगे? अच्छे से खड़ा हो। नमस्ते। जय हिंद बोलो। जय हिंद। Bye guys. Left, right. अच्छा हाँ, आप मन ला एक चीज बता दँव मैं। आ बेटा, बैठ के बात करते हैं। अम्मा तब तक दिया बत्ती के तैयारी करत हे, हमन बाबू के वेट करत हन, बाबू हर ना आ लिही, ओखर बाद जाबो। बाले हर ना मोर बने नहीं, आज बाल धोए रहे मैं तो तेल लगा दिए हँव। तो ना हमर से ज्यादा ना चिंटू खुश रहिथे जाए बर। काबर बताओ, नाश्ता मिलथे, है ना बेटा? लेफ्ट राइट करत हे, जय हिंद करत हे, वेरी गुड। उस हाथ से बेटा, राइट हैंड से, गुड। हाँ, जय हिंद। जय हिंद। पुलिस बनेगा मेरा बेटू। तो लेकिन मैं एक हमन है ना, का बोलथे, मत ना बेटा, गर्मी में बाल खुला करे हे कहीं, लेकिन मोर कुछ हेयर स्टाइल नहीं आवे, ओखर वजह से मैं सिंपल इसने कर लेथव। उसमें ना नाड़ लग लेता है, जब हम चौल को खत्म कर लेते हैं ना, और देश का झंडा जो रहता है ना, देश का झंडा, कौन सा झंडा रहता है बेटा? और ना उसमें कौन सा फ्लैग रहता है? तिरंगा। हाँ, बहुत सारे कलर रहते हैं, लेकिन उसमें लाल कलर भी रहता है, जो हमें दिखाई नहीं देता, लेकिन दिखाई नहीं देता। जो हमें दिखता है। अच्छा, मेन पॉइंट बताओ, आप क्या बोलना चाहते हो? हमारे सिपाहियों का है, सिपाहियों का है, हाँ। फिर क्या हुआ? सिपाहियों का। हाँ, फिर क्या हुआ? सिपाहियों का ही, सिपाहियों का। अरे यार, जो अच्छा, आप एक बात बताओ, आप बड़ा होकर पुलिस बनोगे? नहीं। बनूंगा। चोर बनेगा। बनोगे ना? मैं पुलिस बनूंगी। क्या गुंडा बनेगा तू? क्या गुंडा बनेगा तू? चार दिन इसने कहा चिंटू ह। तो मैं कौन सा टॉपिक में बात करत रहे हूँ जी? हाँ, देवतला के दिन गे रहे हन तो चिंटू हर ना मोर नाश्ता रहिस तेन ला, अम्मा के नाश्ता रहिस तेन ला, अउ अपन तीनों के नाश्ता ल खाए रहिस, अउ तीन ठो गुलाब जामुन भी खाए रहिस संगवारी हो। और हमन ओमेर नहीं खाएन, घर में आके खाबो, इसे एक धर लेन, मिल बांट के खाबो, इसे करके। अब अकेला ओमेर का खातेन, है ना? तो अब चिंटू अपन ला खा लेतिस, तो हमन अपन ला लेके आतेन, तो चिंटू ह हमरो ला खा लिस वही मेर बैठ के। अउ कल बारात गइस हे, तो कल नाश्ता नहीं मिला, इसे कहित रहे ना, तो क्यों नहीं मिलेगा, क्यों नहीं मिलेगा कहत रहिस हे। आज मिलही कहिके बताए हँव, तो मस्त रे। वैसे भी नहीं मिलती, तभो ले जाए बर रेडी होथे, हाँ, काबर कि मॉम के बिना नहीं रह सकता कहिथे। एला कहाथँव मैं ह, इहें पढ़ ले बेटा, इसे कहिके, त एह नहीं, यहाँ नहीं, आप रहोगे तब रहूँगा, नहीं तो मैं नहीं रहूँगा, इसे कहाथे। अब ऐसे तैसे एडमिशन करवाए के समय बहुत नज़दीक, मतलब आ ही चुके हे, एडमिशन स्टार्ट हो चुके हे, लेकिन अभी तक हमन सोचे नहीं हन कि कौन स्कूल में भेजिन। देखे दे। ये देखो, मैंने तोड़ दिया है, ये देखो, मैंने तोड़ दिया। क्यों तोड़े? ये अच्छी बात नहीं है। बदमाशी करते हो। खींच खींच के निकाल दिस एमा के ऐना लगे हे तेन ला। तो एडमिशन तो ए साल करवाबोच, चाहे कोनो स्कूल में होय। तो फिर अब देखत हन, है ना, कहाँ भर्ती होही, काय कैसे, तो फिर हाँ। फेंक। के। फेंक के आ गए? हाँ। आज नाश्ता मिलेगा तो हमारे लिए भी बचाना, ठीक है? ठीक है मम्मा, ठीक है मम्मा। तो फिर का बोलथे, जाबो अभी अतरा घर मा, तो फिर आप मन ला दिखाबो अपन भतीजा बहू ला। आ दूंगा। भतीजा के घर वाली भतीजा बहू कहिथे ना, तो दिखाबो आप मन ला। अउ मैं अउ अम्मा मैचिंग मैचिंग होत हन, वो हरा कलर के साड़ी पहिने हुए दे, अउ महू ह हरा कलर के साड़ी पहिने हंव। अम्मा, पानी भरत हस का? पानी चालू करे हे वहाँ। तो देखा डरे हो, वो बतात हे, आज मैचिंग मैचिंग होत हन अइसे करके। टिकावन टिके ल जाबो ना, नाती बहू आगे हे। हाँ, तो मैं हरा एकर पेटीकोट ला पता नहीं कति बार रख डरे हंव, हरा कलर के, एतका पन हरा नहीं है जेन पहिने हंव, देख सकथो, पूरा पता चलत हे, थोड़ा दूसरा कलर है। अब ना ही ना बेटा। पहले ऊपर नहीं खाओ, मैं कैसे भी सकता हूँ, पूरा ऊपर भी जाऊंगा। अब मैं सोचत रहेंव मैं बंदन के सिंदूर लगाहूँ अइसे करके, लेकिन नहीं लगा पा रहे हंव। आज मोर बहुत मन होत रहिस लगाए के ही अकेले। तो मैं ह ना शादी के बाद ना बहुत दिन ले लगात रहे हंव, लेकिन मोर बूढ़ी सास ला पसंद नहीं आइस हे, कहिथे नहीं भइगे, यही वाले लगाए करे। चोट लगा, पैर टूटा है, पता है ना? नहीं पता है? देखो कैसे फिसल रहा हूँ। अब नहीं फिसलना ना, चोट लग जाती है। तो अब्बड़ दिन ले लगात रहे, फिर मोर बूढ़ी सास ह एक लाल वाले कत्था वाले लगाए करिस हे कहिस ना, तो हम फिर यही लगाए ल धर लिए। तो ओदे आ गए बाबू ह, ओदे अपन पैर के ओला दिखाए ल गे रिहिस हे, तो अभी फिर कुछ दिन तक अभी चले ल मना करे हे पैर म। ए बेटा, पट्टी ल खोलवा के आए हे, सूजन आ गे पैर म, तो ओला चले ला भी मना करे हे। ओही ल दिखाए ल गे रिहिस हे। तो मिलथन फिर आप मन से हमन बाद म, है ना। अब जाने वाला हन हमन ह, दिया उआ जला ली, ओखर बाद मिलथन आप मन से बाद म। तो बहुत दिन के बाद म आज मैं कैमरा के सामने बात करे हंव संगवारी हो। वैसे तो वॉइस ओवर म अभी ये समय के मोर वीडियो मन ज़्यादा जावत रहिस हे, मैं तो अच्छा लगिस हे और थोड़ा लंबा भी हो गिस हे, है ना। तो जेन मन ला अच्छा लगही ओमन पूरा देख ले, जेन मन ला नहीं लगही ओमन स्किप कर ले। मोला आज बात करे के मन लग गिस हे तो मैं बात करे हंव। और फिर अम्मा ह पूजा करत रहिस ना, तो मैं ह तब तक बाबू के पैर के सेकाई करत हंव बर्फ़ से। सूजन आ गे हे, तो सूजन आथे तो बर्फ़ म सेकबे ना तो ठीक होथे। तो बर्फ़ म सेके ल बोले हे, तो ओला ना सेकाई करत हंव। और इति बर चिंटू हर मोबाइल देखत हे, मोबाइल में ही बिजी हे। और देख सकथो पैर ला पास से दिखात हंव आप मन ला। हो। और एती ओर अम्मा पूजा करत हे, एती चांद भी निकल आए हे, वही दिखात रहूं मैं, चिंटू ला देख चांद निकल गे अइसे करके तो देखत रहिस हे। संगवारी हो, हमन आ चुके हन और अभी एमे कोई नहीं दिखत हे, मतलब ए दिखिस हे, काकी दिखिस हे, तो ओला देवत हे टिकावन के पैसा। अभी बहू ला हमन नहीं देखे हन, तो ओला देखबो। सबसे पहली ओखर जेन सामान आहे, ओ मन ला आप मन ला दिखा दो संगवारी हो। अरे चिंटू बैठ भी गए। कैसे? आपके बैठने के लिए बच्चे? चलो, आप मन ला दिखा दो। ए वाले कूलर और ए अलमारी, ड्रेसिंग एंड ए पेटी आहे, ए सोफा और ए मैट्रेस, दे साइड भी अउ रखा है दे। और ये मेरा स्टेज बनत हे अभी। ये दे। तो अभी स्टेज लग चुके हे और दूल्हा दुल्हन मन फोटो खिंचवात हे। तो अभी हमन नहीं जाथन अंदर म, और एती बर हमन ला नाश्ता दे दिए और साथ ही साथ पुड़िया म हे प्रसाद। और हमन ला पता नहीं रहिस हे कि आज कथा होथे अइसे करके, नहीं तो दोपहर म ही आ रहितेन, है ना। तो टिकावन के समय होइस हे तो हमन ह शाम को आए हन, काबर कि तो दोपहर म बहुत ज़्यादा गर्मी रहिथे। तो फिर अभी जाथन मितानिन मन तीर मिले बर। ए ह नहीं नरियात, मही नरियात। कैसे आवाज नहीं आथे? जो ठेला पीटा थे ओला। पूरा वो चित पड़ गे हे, सो गे हे। कैसे कथा हो, कहीं के नहीं बताया दादा। ए नहीं रोवत रहिस त मही ए करथों, सेकावत हे मोर बिटिया रानी हे। मम्मा, मम्मा। देखो तो बेटू दीदी। वाह, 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 उठ गई, उठ गई, उठ गई। तो मैं कैसे करूं? मैंने नहीं उठाया। हाँ, मैंने नहीं उठाया आपको। हो जा। ओ, ओ, ओ। वाह, वाह। ओ, खड़ा होके बोइबे त रही संगवारी हो, सो के धरहत नहीं रहय। पीही का? एल पिया दे। ए दे मोर मितानी। कइसे रे भुखर्री? ए भुखर्री, भुखा गे। तो अभी मितानिन मन पार से आ चुके हन, सब एक साथ ही आए हन। और अभी नानक ल सोआवत रहिस हे, मतलब पियात रहिस के दे, उठ गिस हे, हमन गे हन त, तो फिर ओला चुप करा के फिर मतलब सब कोई ये पार आ गे हन और एती पर स्टेज म आ गे हे इमन ह और फोटो शूट होत हे इंखर मन के फैमिली के साथ। एक एक करके सब कोई अपन दादा दादी के साथ खिंचवात हे फोटो, छोटे दादा दादी, बड़े दादा दादी, ऐसे सब के साथ म। तो फिर एक एक करके सब फोटो खिंचवाही, फिर हमर भी पारी आही, हमन भी जाबो। तो अभी दुल्हन के भी मुंह दिखाई हो गे, तो दुल्हन तो बहुत सुंदर हे, अच्छा लगिस हे। और एती बर अभी अम्मा बाबू मन बैठत हे स्टेज में, उहू मन ला बैठारे हे एक एक करके, मतलब सब कोई ला, दूल्हा दुल्हन मन खड़े हे और साथ ही साथ सब कोई बैठत जात हे। मोर मितानिन मोला भी बोलिस, "चल बैठबो मितानिन," कहिके, तो फिर हमन भी बैठे रहे हन। तो अभी ये देख सकथो, सब कोई स्टेज में आ चुके हन और सब फोटो खिंचात हन। और जैसे कि मैं कथा के बारे में बात करे हूँ ना, तो कथा दोपहर में हो चुके रहिस हे और हमन ला एखर वजह से पता नहीं चलिस हे कि इखर प्लानिंग ना एक दो दिन के बाद रहिस हे कथा करवाए के, लेकिन होइस का हे कि सब मेहमान मन चल देथे, फिर दोबारा कोई आए नहीं ना, वही वजह से फिर जल्दी जल्दी करिन हे। संगवारी हो, हमन फोटो खिंचवा लिए और फिर से फैमिली के फोटो होथे, वीडियो होथे, है ना? तो उसके बाद में चिंटू दिखाता हूँ अपन ला। चिंटू कितना खाएगा बाबू? हाँ, दिखात हन मेहंदी ला। देख, कतना सुंदर दिखत हे। इतना परेशान करे हे लगात ले, नहीं, ये ला अइसे बना, ये हर ठीक से नहीं बने हे। कई बार दिल बना, ओकर नाम लिख, और छुपा के लिख। दिखा तुहरो मेहंदी। चल, अब तैं अइसे कर हाथ ला। अउ हाँ, तैं अइसे कर, अइसे कर हाथ, अइसे, अइसे एक हाथ के उल्टा लिख दे, एक हाथ के, हाँ, वइसने करे। चलो, ठीक। चलो, ठीक, बाय बाय। मुंह छुड़ाओ। चलो बेटा, नीचे। गले मिल ले। हाँ, अब जात हन हमन, फिर भेंट होही बाद में। अभी तो रहिबे ना? हाँ, अभी रहिबे। अभी एक इधर से छोड़ के चलो। अब जात हन संगवारी हो।